गरियाबंद जिला म देवभोग के अंतर्गत झाबेरपारा इलाका म नाला के ऊपर पानी बहे ले 36 गांव ले संपर्क ह टूट गे हवे। पिछला 2 दिन से प्रदेश के ज्यादातर इलाका में रुक रुक के अच्छा बारिश होए हे। एखर से नदी नाला में उफान की स्थिति देखे बर मिलत हे। उहें जनजीवन भी बुरी तरह से प्रभावित हो गए हे। अइसने गरियाबंद जिला के देवभोग इलाका में करीब 36 गांव ला जोड़ने वाला बेलाट नाला के ऊपर पानी बहाए से आसपास के इलाका में सड़क संपर्क टूट गए हे। वहीं झाखरपारा क्षेत्र के 36 गांव के भी ब्लॉक मुख्यालय से संपर्क टूट गए हे। ऐसी स्थिति में गांव के लोगन मन अपन जान ला जोखिम में डाल के शहर या कस्बा या ब्लॉक के तरफ आए के प्रयास करथे, जहां ओमन ला रोजमर्रा के कुछ न कुछ काम पड़ते रहिथे। प्रशासन डहार ले फिलहाल ये व्यवस्था में बाढ़ से राहत पहुंचाए बर लोगन मन ला सुरक्षित स्थान में पहुंचाए के प्रयास भी करे जात हे, लेकिन जब तक ये नदी नाला के पानी के बहाव कम नहीं होही, तब तक के फिलहाल लोगन मन ला कुछ और दिन इंतजार करना पड़ सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।